नमस्कार, प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी जी रोलो के नया साल के मंगलमय देत बानी, शुभकामना बा। ई हम कविता जौन बा नया साल के ऊपर हम कुछ बनावे के कोशिश कइले बानी, लिखे के कोशिश कइले बानी। ई कविता जौन ए घड़ी ई लोग नया साल मनावेला, एह नया साल में और जौन हमनी के जौन मनेला चैत मास में, उ नया साल में दोनों के हम अंतर दर्शावे के कोशिश कइले बानी। ई रोड़ा लोग सुनी, रोड़ा लोग के अच्छा लागी सुने में। हम लिखे के कोशिश कइले बानी, सुनी लोग। एकरा के सुशील कुमार प्रेमी यूट्यूब के चैनल बा हमारे ऊपर जाई, एक से बढ़ के कविता रोड़ा लोग के सुने के मिलता। एकरा के सब्सक्राइब करी, लाइक दीही, आई कविता रोड़ा लोग सुनी। पुराना साल गइल दुबकते दुबकते, पुराना साल गइल दुबकते दुबकते, आ नया साल आइल रजाई में सुसुकते सुसुकते। इहो कौनो नया साल बा, इहो कौनो नया साल बा। पेड़ पौधा से लेके पशु पक्षी तक ठंड से बेहाल बा। इहो कौनो नया साल बा। पेड़ पौधा से लेके पशु पक्षी तक ठंड से बेहाल बा। सुबह सुबह जब मोबाइल के घंटी सुनाई, सुबह सुबह जब मोबाइल के घंटी सुनाई, तब हमारा नया साल के याद आई, तब हमारा नया साल के याद आई। तब तक एक भाई साहब बोलनी कि नया साल मंगलमय हो। तब तक एक भाई साहब बोलनी कि नया साल मंगलमय हो। तब हम कहनी कि रौरो जीवन में ना कोनो भय हो, रौरो जीवन में ना कोनो भय हो। हम कहनी कि नया साल मनावल पश्चिमी सभ्यता वालन के देन बा। हम कहनी कि नया साल मनावल पश्चिमी सभ्यता वालन के देन बा। ई महीना कोनो महीना हो, ई महीना कोनो महीना हो जे सभे ठंडी से बेचैन बा, जे सभे ठंडी से बेचैन बा। उहाँ के कहनी कि बात तराउर जायज बा, उहाँ के कहनी कि बात तराउर जायज बा, त काई हमनी के मनावल ना जायज बा। उहाँ के कहनी कि बात तराउर जायज बा, त काई हमनी के मनावल ना जायज बा। हम कहनी कि हम नइखी कहत कि ना जायज बा। हम कहनी कि हम नइखी कहत कि ना जायज बा, बाकी जेने देखी चौक चौराहा बकरा तक टंगाता। बाकी जेने देखी चौक चौराहा बकरा तक टंगाता, आ जेने देखी ओनही डर के मारे मुर्गा तक चिल्लाता, डर के मारे मुर्गा तक चिल्लाता। ऐसन नया साल आइल कि जीव मार के खुशी के खातिर नया साल मनावल जाता। आ पूरी पकवान मिठाई छोड़, पूरी पकवान मिठाई छोड़ के खूबे मीट मछली चाउर चाउर तक ढबकावल जाता, चाउर तक ढबकावल जाता। अपना खुशी के आगे जीव के रुआवल जाता, अपना खुशी के आगे जीव के रुआवल जाता। अपना उमंग में पार्टी मनावल जाता, अपना उमंग के खातिर पार्टी मनावल जाता। फिर हम कहनी कि ना जी, सभे के साथे तो कसहूँ चले के पड़ी। फिर हम कहनी कि ना जी, कसहूँ सभे के साथे तो चले के पड़ी, आ कसहूँ सोच समझ के, कसहूँ सोच समझ के एमे रहे के पड़ी, कसहूँ सोच समझ के एमे रहे के पड़ी। ई नया साल ऐसन आई, ई नया साल ऐसन आई, सभे के ठंड से देखी बा हिलाइल, सभे के ठंड से देखी बा हिलाइल। दुनू के बात ऐसन लागल कि बात तो राउर सेम बा। दुनू के बात तो ऐसन लागल कि बात तो राउर सेम बा। ई सब पश्चिमी सभ्यता वालन के बनावल रैम बा, ई सब पश्चिमी सभ्यता के वालन के बनावल रैम बा।
हमनी के नया साल चैत मास में आवेला। अब हमनी के नया साल जौन बा कैसन बा का बा में लिखे के कोशिश कैले बनी। हमनी के नया साल तो चैत मास में आवेला, मानव के का कही, मानव के का कही, पेड़ पौधा तो खुशी मनावेला, पेड़ पौधा तो खुशी मनावेला। नया नया कोपला लेके, नया नया कोपला लेके पेड़ पौधा तक उग आवेला, नया नया कोपला लेके पेड़ पौधा तक उग आवेला। अमवा के बगिया में, अमवा के बगिया में, अमवा के बगिया में से मदमस्त खुशबू सुहावेला, अमवा के बगिया में से मदमस्त खुशबू सुहावेला। कोयल के कुहुक सुन के, कोयल के कुहुक सुन के चिड़ैयो चहचहाली, कोयल के कुहुक सुन के चिड़ैयो चहचहाली। मैदान में चरत गैया, मैदान में चरत गैया, अपन बछड़ा संग्राम भाली, अपन बछड़ा संग्राम भाली। हरा भरा मैदान पठार और पहाड़ तक, हरा भरा मैदान पठार और पहाड़ तक अपने आप में इठलाली, अपने आप में इठलाली। ओ घड़ी के प्रकृति भी, ओ घड़ी के प्रकृति भी लागे अपने आप में शर्माली, ओ घड़ी के प्रकृति भी लागे अपने आप में शर्माली। ए लोग के कोनो नया साल बा, ए लोग के कोनो नया साल बा, जेने देखी उन्हें पेड़ पौधा सिकुड़ल ठंड से चिल्लात बा, जेने देखी उन्हें पेड़ पौधा सिकुड़ के ठंड से चिल्लात बा। हमनी के जब नया साल आवे तो पेड़ पौधा भी अपने आप में खिलखिलात बा, अपने आप में खिलखिलात बा। सबके जीवन में तर्व ताजा, सबके जीवन में तर्व ताजा, तरुण उमंग भर जाला। सबके जीवन में तर्व ताजा, तरुण उमंग भर जाएला, जब हमनी के नया साल चैत मास में आवेला, जब हमनी के नया साल चैत मास में आवेला। इंसान तक आप पेड़ पौधा से लेके पशु पक्षी तक खुशी मनावेला। नया नया कोपला लेके पेड़ पौधा भी उगायावेला, जब हमनी के नया साल चैत मास में आवेला, चैत मास में आवेला। नमस्कार, प्रणाम। अब एकरा के रउआ लोग दोनों नया साल में अंतर खुद समझदार बानी लोग समझी लो, में बतावे के का जरूरत बा कि केकर कैसा नया साल मनोता आ मनेला। ज़्यादा लोग खुद समझदार बानी, एकरा के समझी। हमारे भोजपुरी कविता फिर एक से बढ़ के एक आई रोल के बीच। हम फिर से प्रयास करें कि रोल के बीच हम उपस्थित होखी। हमारे सुशील कुमार प्रेमी यूट्यूब पर जाई, सर्च करी, देखी, लाइक दी, कमेंट करी। नमस्कार, प्रणाम, आदाब।